अरे पिया बिना साथी हो नमस्कार यार जी 900 के भेजी आंगना में शादी करे के टाइम हो गइल बा। ठीक बा समझे जी 900 के अबे हम आंगन में भेजत। ठीक बा ठीक बा चलिए। हाँ बा शादी करे के टाइम हो गइल बा आंगना से बोला हटाई बा जा आंगना में हम ई शादी ना करब। शादी ना करब ना हम तरह से पहले हूँ कलर नहीं कि पहले हम लड़की देखब तबे बियाह करब। तो तू हमरा का भूलिया के आज बारात द्वार पर मंगा ले आज फिर तू कहत रहा कि पहले तू शादी कर लो। आज हम शादी ना करब पहले लड़की देखब ओकरा बाद शादी करब। ए बाबू अरे हम तार बाप बने हमरा बतिया बतरा विश्वास नहीं के आजकल केहू पर विश्वास नहीं के। एकर मतलब कि लड़की देखब तबे शादी करब है ना। बिना लड़की देखले हम शादी ना करब और हम लास्ट बार कहतन कि लड़की देखब तो शादी करब नहीं तो हम ना करब वापस चल जाए बारात लेके। तोरा लड़की देखिए के शादी करे के बा तो हम अब खबर भेजा के बेटिया के बुलाओ तनी देखिए तबे शादी करिए। बाबूजी का बात बा हुआ तो शादी के माहौल बा तू मन मार के बैठल बड़ा कोनो बात बा का? शादी तो बा बेटी लेकिन एगो बहुत बड़का समस्या बा। उस समस्या का हल तू ही कर सकत है। समस्या हमरा चलते बा का बात बा बाबूजी? कोनो समस्या है ओकर हल हो जाए तू बताओ तो सही। जवन लड़का बारात लेके आइल बा बेटी वो कहत है जे बिना लड़की देखले हम शादी ना करें। जल देखे ना तले करम। अच्छा ई बात बा ई कौन बड़हन बात बा बाबूजी? कोनो दिक्कत नहीं है चलो हम ओके दिखा दी आ ओकरा बाद से हम से शादी करी। ठीक बा चल। आप सब बरतिया के हमार सादर प्रणाम बा और हम अपन परिचय दे दी कि ई जोन बारात आइल बा वो बारात के हम ही दुल्हन बानी। आई बा ए भाई कई देखबो दुल्हन डायरेक्ट समियाने में आ गई का करबो ऐसन समय बा। हमरा आज अइला के कारण ई बा कि जोन बारात आइल बा उ दूल्हा हमरा के देखे के चाहता रे। तो बस हमरो इहे निवेदन बा कि हमहू उनकरा के देख लनी लेकिन अब दूल्हा के शर्त के मुताबिक हमरा दूल्हा पसंद नहीं खन ई शादी हम उनकरा से ना कर सकीले। देख लो कितना लड़की सुंदर भी है तारा हमरा पर विश्वास ना रहल हम बुझाता जे कोनो तार दुश्मन रहनी सब हमारी इज्जत हमार पगड़ी के मिट्टी में मिला देल हमार चली नू सार तू जिंदगी भर रोडवे रहब। बेटी हमरा पगड़ी के इज्जत राखो बेटा तो हमार ना इंसाफी कैले बा गलती कैले बा ना समझ बा लेकिन हमरा पगड़ी के इज्जत रख लो आ लड़का हमार ना समझ बा ओकरा के माफ कर दो। हम रउआ पगड़ी के इज्जत राखतानी हम मानतानी कि रउआ हमार ससुर बानी लेकिन एगो बात इहो बा कि जौन लड़का अपना बाप के मूछ ना रखलस जौन लड़का के महतारी जौना कोख से पैदा कैले बिया उ अपना महतारी के इज्जत ना रखलस तो का बाबूजी ई बताई रउआ कि उ अपना घरे हमरा के लेके बियाह के लेके जाई तो का उ हमारी इज्जत राखी? साबस बेटी तू तो हमारा आँख खोल दे ये दुनिया में तू कोनो बाप के बेटी ना तू बेटा बाड़ू। साबस बेटी साबस हमरा नालायक बेटा से भी बढ़िया तू हमार बेटी सामान बाड़ू। जेकरा पर विश्वास जताई जेकरा पर